असलकुम दोस्तों उम्मीद क्या सब ठीक हूँ मिस्टर बी एच बी चैनल से अज क्यूबरूट के बारे में पढ़ाशे अगर मैं स्क्वायर रूट कर अ क्यूबरूट हाँ क्यूब रूट। में मतलब रूट हों पैं यो लिखों फॉर एग्जाम्पल एक नंबर लिखना थ्री बही है अगर ये नंबर ही लिखों पी हाँ इन में डिफरेंस कड़ो आ डिफरेंस इहो आहे त इहो क्यूब रूट आहे हे स्क्वायर आहे अगरि को बि नम्बर लिखियलु न हूंदो माना हिते हिते अगरि को नम्बर लिखियलु न हूंदो उन खे असां स्क्वायर सम्झंदा आहियूं या हिते सम्झंदा आहियूं त हिते ॿ लिखियलु आहे त उहो स्क्वायर हूंदो आहे अगरि हिते टे लिखियलु आहे त हिन जो इहो स्क्वायर रूट न आहे बल्कि छा आहे क्यूब रूट आहे ठीकु आहे क्यूब अगरि चारि लिखियलु हुजनि त फोर्थ रूट पंज लिखियलु हुजनि त फिफ्थ रूट ठीकु आहे हाणे जेको जेको ॿारु आहे खे छा आहे खे पढ़िबो आहे

वन बाय टू ठीक है इतने फोर्थ रूट भी हों फिफ्थ रूट भी हूँ पर क्यूब या स्क्वायर इन्हें नहीं बहाल तंसेप्ट अचान घुर् अगर इतने पंज लिखल आ नी तो इन जो मतलब अगर ये हुए आ सौ अठा इत पंजा अस इन कि लिखों एक सौ अठावी वन बाय फाइव या इतने चौहठ त पंज लिखल मतलब फॉर एग्जाम्पल पंजा चौहठ आिखी सौहठ

फॉर एक्ज़ाम्पल हाणे ॿ ह ॿिनि जो खोड़ो हिन ते लॻो त घटि में घटि प्राइम नंबर ॿ है ठीकु आहे प्राइम नंबर कहिड़ा हूंदा आहिनि जेको हुन हिकु वंडे ऐं पंहिंजो पाण वंडे ठीकु आहे हाणे हिते हिन खे छा कंदासीं ॿिनि सां डिवाइड कंदासीं हिते घणो थींदो खोड़ो हणोसि टेबल हणोसि ॿिनि जी त टे ॾूं छह ॿिनि ते घणे लॻो ॿ चकर ठीकु आहे ॿ हिते लिखो हिते घणा चकर लॻो ॿ ते हिकु डूं ॾूं हिकु हिते ॿारहं छह ॾूं बारह ठीक वो सोरह त अठ दूँ सोरह वो बड़ा चार अठन घ चार दूँ ब, वरी बड़ों घोरी बिन् त लगन एक चक्कर हाँ इन है प्राइम फैक्टर निकिरी है प्राइम फैक्ट्राइजेशन हाँ अस इन लिखी टे पावर हाँ घना एक बे चार ब टे चार पंज छह ठीकु आहे हाणे स्क्वायर में छा पिया कयूं उन में ॾिसूं पिया त नंबर खे कीअं ॿाहिरि कढूं पिया ॾिसूं पिया ॿ आहिनि त कॾहिं पिया अचूं उन्हनि खे ॿार हाणे क्यूब में छा कंदा हुआसीं त टे हज़ार ॾिसंदासीं माना टिनि टिनि जो ठाहींदासीं टे टे ते असां कॉम्बिनेशन ठाहींदासीं माना टे हे टे सही आहे इहे छो था ठाहियूं हिन खे ॿाहिरि कढणु चाहिजे मन हाणे असांखे ख़बर पवंदी त चोहठ जो अंडर रूट चोहठ आ ट्यूब रूट चोहठ आ छाजे बराबर आ मना थर्ड रूट चौहठ छाजे बराबर आने के बहार कटिंद कें लिखा टे टे की कॉम्बीनेशन टाई कह बार मा यह टे जगह लिखा इतने ब लिखो सही है बी टे तो ना टे जगह एक बेटे के बह क लिखा ब वही लिखा ब

हाणे मां तव्हांखे ॿियो तरीक़ो बि ॿुधायो हूंदो आहे चोटिके असां हीअं बि लिखी सघूं था अगरि असांखे इहे ख़तमु करिणो आहे त चोवटके असां वन बाए थ्री लिखी सघूं था ठीकु आहे हाणे ईअं लिखंदा हुआसीं हाणे मां तव्हांखे छा चयो त फैक्टर फैक्टर कढियासीं पाण चोवटिजा फैक्टर जे करे लिखी छॾिया हिन खां हिकु ॿ टे चारि पंज छह माना हिन जो मतिलबु आहे त असां हिन ई लिखी सघूं था हिकु टे चारि

ठीकु आहे हाणे मां तव्हांखे ॿुधायां हिकिड़ो तरीक़ो अगरि तव्हांखे इएं जल्दी में करिणो आहे या तव्हांखे हीअ ॻाल्हि सम्झ में नथी अचे एग्ज़ाम जे दौरानि तव्हांखे उहा ॻाल्हि विसरी थी वञे त हाणे रूट कीअं कढूं हीअं थी वञे पोइ हुनखे हाणे तव्हांखे सुठो तरीक़ो ॿुधायां थो त तव्हां वरी ॿियो उहो तरीक़ो आज़माए ॾिसिजो हाणे ॾिसो तव्हांजे अॻियां मां हिकिड़ो सुवालु इहो आहे तव्हांखे सुवाल एग्ज़ाम में ई ॾींदो क्यूब रूट ऑफ टे सौ एकतालीह ईअं ॾींदो या तव्हांखे ॾींदो बाबा थर्ड रूट जेको ईअं लिखंदो रेडिकल में हे जेको इंडेक्स आहे हे जेको आहे रेडीकल आहे टे सौ टेतालीह ठीकु आहे हाणे त तव्हां छा कयो तव्हांखे ख़बर आहे त क्यूबरूट माना टे हूंदा सही आहे माना हाणे अहिड़ा टे अधु कहिड़ा मल्टीप्लाए कयूं जो असांखे टे सौ एकतालीह मिले हाणे टे अद आहिनि इहे ठीकु आहे अधु ॾिसी वञो इहे टे सौ हाणे टे आहिनि असांखे आहिनि ऑप्शन माना हिन जो मतिलबु आहे त चारि खे चारि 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 असां मल्टीप्लाए कंदासीं असांखे हे मिलंदो पंज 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 रुपया पंज असांखे इहे मिलंदो छह खे छह ईअं ईअं मिलंदो पोइ छा कयो तव्हां हिननि टिनि खे ज़र्ब करे ॾिसो हाणे चारि खे जेॾी महिल चारि सां कंदव चारि चंङो सोरहं सोरहं खां सोरहं सां कंदौ छा थी वेंदो चोहठि सही आहे जंहिं महिल पंज खे पंज ज़रबया पंज ज़रबिया पंज कंदव क्यूबरूट आहे नी अगरि स्क्वायर हुजे त इन जो मतिलबु छा आहे असां ॿ खणंदासीं असांखे ॿ चक्कर अहिड़ो नम्बर ज़र्व करिणो आहे जो असांखे हे मिले पर हिते क्यूबरूट आहे टे आहे माना हिन जो मतिलबु ईअं आहे त अहिड़ा कहिड़ा नंबर आहिनि जेके टे चक्कर मल्टीप्लाए कयूं असांखे हीअ मिले ठीकु आहे जंहिं महिल पंजनि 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 हिनखे पाण मल्टीप्लाए कंदासीं त असांखे छा मिलंदो पं पंजा पंजीह पंवीह के पंच पं जमल जैम दर्प क्या एक सौ पंजवी हाँ एक सौ पंजीह भी ना है इतने इनके भी छोड़ चार के भी छोड़ हाँ के कर करूँ छह हजर छह छः हजर छह छह का छठी हाँ छठी के जमल छका का छः छह अ टे मत ट छका अर उकी ब सौ इक्की इन न ये भी ना हे जवाब भी ना हे भी ना सत्न के करूँ सत हजार सत हर बत सात सत्वंजा उवंजा खे वरी सत न ॾिसूं सत सत् अणवंजा नव सत सता अणवंजा अठ सत् न सत् टे अठ सही आहे टे तेव्या मथे हा सत सातश का अठावीह ऐं छह अठावीह छह चोटीह ठीकु आहे चोटी आहे टे सव टे छा चवंदा हुआसीं त क्यूब रूट ऑफ टे सौ टेतालीह जो सत आहे हाणे ईअं बि तव्हां हल करे सघो था मैथामैटिक्स ट्रिक आहे जीअं तव्हांखे समुझ में अचे उमेदु तव्हांखे वीडियो पसंदि आई हूंदी अगरि पसंदि आई आहे त पोइ दोस्तनि सां शेयर कयो महिरबानी